पूनम त्यागी। बोलिएगा अमित चौधरी जी। किस बात का मुद्दा है आपके पास में? आप बार बार कहती हो कि हम लेडीज कलाकार ना हो अमित चौधरी, मर्द कलाकार खराब है। कलाकार नहीं, सारे मर्द खराब हैं। नहीं, मर्द खराब नहीं होंगे। औरतें सबसे आगे रहती हैं। थोड़ा जोर के बोलो के। औरतें ही सब जगह आगे रहती हैं हर कार्य में। हाँ, तो आगे राखे हम भी, हम के पीछे राखे हैं, फर्क है थोड़ा सा। के? आगे रखने में हमारा सहयोग है। कैसे? हम तमने आगे कर दे है। अच्छा। पर तम अपने आप को आगे समझ के अपने आप को गाड़ी का इंजन समझ लेती हो। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आप आगे इसलिए करते हो हाँ। कि आपके बस की कुछ करना धरना है नहीं। अच्छा। ठीक है। भाइयों, आज मौका है के? इनको इनकी असलियत बताने का। अच्छा। इस घमंड को चूर करने का कि हम इन्हें आगे करे हैं और हमने न्यू कहा हमारे बस की कुछ नहीं है। सुन, हमारे बस की तो बहुत कुछ है। फिर करते क्यों नहीं हो? तुम करवाती क्यों नहीं हो? तो तुम पीछे क्यों रहते हो? हम चलो, पीछे क्यों रहते हो फिर? अरे पीछे भी स्वाद, आगे भी स्वाद, मर्द वीर का जोड़ा है। हेलो। हाँ। कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे जनाब। मैं कायदे में भी नहीं, फायदे में भी नहीं हूँ। अच्छा। 4 बज गए, 4। 4। और 4 बजे तो सोड़ भी उठ जा है। हाँ। ज्यादा सोड़ ना उठावे। के कहना चाहते हैं अपनी सुन ले मेरी बात। आइए। बोल दो। ओ थारी मर्द जात से ए रे ऊंचा दर्जा इस जग में जात लुगाई का। ये दो तीन भाई के भाई मर्द कोन्या के तम? पता लगी ये मर्द कोनी, वैसी किलकारी मारा थे। नहीं, इनके भी 4 बज रे सोड़ खड़ी हो रही होगी। न्यू बोली, थारी मर्द जात तै ऊंचा दर्जा जग में जात लुगाई का। और क्या? दे दूं जवाब भाइयों, जो मर्द है मेरा समर्थन करे। ओहो। के बोली, थारी मर्द जात तै ऊंचा दर्जा जग में जात लुगाई का। तो सुन। सुनाइए। सदा बीर मर्द के तले रही के रे फायदा बात बनाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बनाई का। मर्द जात से ऊंचा दर्जा जग में जात लुगाई का। बीर मर्द ते तले रही के फायदा बात बनाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बनाई का। ओए होए। सुनिए, हम में क्या क्या खूबी है। जी। जो अपने ऊपर कष्ट लेकर सारी हर चीज हम अपने ऊपर लेकर और सब कमियां पूरी करते हैं। ये पंचायत में बात हो रही है, उनको देख के बात कर, मन्ने तेरी आंखें तै डर लागे है। तुझे देख के सतपाल दोसक तेरे को कह रहा है, तुझे देख के बात करूंगी आज तो, क्योंकि पंगा तू ले रहा, वो नहीं, वो तो तुझे उभारा दे रहे। ना, ना, उभारा नहीं, बात हकीकत कह रहा भाई, आपको बावलनाथ बाबा की कसम, झूठा उभारा मत देना। अच्छा। और ठीक बात और ठोक के कहूं, हाँ, तो ताली बजा के बता देना। बिल्कुल, ताली बजाइए। बाबा बावलनाथ महाराज की। जय। के बोली? सुनिए मेरी बात। हाँ। हम बच्चे पैदा करके थारा, बच्चे पैदा करके थारा, कुल में नाम चलावे से। बच्चे पैदा करते हो न्यू तुम्हारा दर्जा ऊंचा है। अरे सुन ना, आगे आगे कहिए। तू न्यू बोली कष्ट करे हम। बिल्कुल। यो टाबर पैदा करो न्यू कष्ट का काम है थारा। बावली तने नहीं बेरा, तू भी टाबर सी है बे। अच्छा। म्हारे भी गोड्डे घिस जा है। अच्छा। हाँ। आगे कहिए। दोबारा बोल, के बोली? बच्चे पैदा करके थारा, बच्चे पैदा करके थारा, कुल में नाम चलावे से। म्हारे बिना तम के कर ल्यो, क्यों पोल सारी खुलवावे से? म्हारे बिना तम के कर ल्यो, क्यों रे पोल सारी खुलवावे से? म्हारी छाती 9 महीने। गूंद पंजीरी देसी घी, तमे सौ सौ मार खवावे से। गूंद पंजीरी देसी घी, तमे सौ सौ मार खवावे से। एक काम करो। हाँ। तुम्हारे लिए गोंद भी, पंजीरी भी, मुनक्के, बादाम सब मैं मंगा देती हूँ, ठीक है? तो चौधरी साहब, 9 नहीं, आपको 12 महीने दिए, एक मूसी का बच्चा पैदा करके दिखा दे। बस, बस। ऐंठन है वैसे। मतलब तू न्यू कह, तू हमने 100 किलो घी खवावेगी, गूंद खवावेगी, मैं करके दिखा दूं? और क्या? ना, रहण दे, कदे तू जच्चा बच्चा में हो ले पूरा। बेटा, झोला बन जाया करे, तू रहण दे। बैठा है। सुन, आजा भाई, अगर मैं इस काम ने कर दूं तो ताली तो बजा ही दोगे मेरे लिए? हम कर देंगे। एक बालक भी पैदा कर द्यो, एक बालक भी पैदा कर द्यो, पता लग जा मालिक खुवाई का। कर दूं? बिल्कुल। कर दूं? कर दे। जो तेरा जुगाड़ मेरे लग जा, फिर खेल देख मर्दाई का। तेरा जुगाड़ मेरे लग जा, फिर खेल देख मर्दाई का। मर्द जात से ऊंचा दर्जा, जगह जात लुगाई का। वीर मर्द के रही के फायदा बात बणाई। अरे वीर मर्द के तले रही के फायदा बात बणाई का। भाइयो, हार गई या जीत गई? जीती पड़ी हो। ये जुगाड़ परिवर्तन करवा। हेलो। अरे तम तो 9 महीने में करो, हम तो 3-3 महीने में जोड़ियां कर देंगे। एक काम कर तू। हाँ। अब तो आजकल विज्ञान ने इतनी तरक्की कर ली। तुझे? पूनम। सर्जरी हो जाएगी बेटा। सर्जरी? तू सुन। जल्दी निकल जा। इस बात में तू हार गई। तू एक काम कर, 3 महीने में तू मूसटी का बच्चा पैदा करके दिखा दियो, चैलेंज करूं मैं तुझे, जा। मेरी बात सुन, विज्ञान ने इतनी तरक्की कर दी है। हाँ, अजी, वैसे ही खामखा है भाई, ओरिजिनल करना। चाल यूपी में। ओरिजिनल। मैं तन्ने करके दूंगा। ओरिजिनल। ओरिजिनल। ट्यूब प्यूब नहीं। ना, मैं ओरिजिनल करूंगा। ओरिजिनल चाहिए। पर करूंगा तेरी गैल। अरे हेलो। हाँ। मेरा कहाँ जाएगा? मेरा तो बुलबुल कैसा बच्चा है। अब वो बुलबुल का बच्चा हो जा, गधे का बच्चा हो, मन्ने नहीं पता। हो जा, हो जा। फायदे में रह ले। मर्दों की संग करे है नौकरी, मर्दों की संग करे है नौकरी, किसी तरह भी कमती ना। ये तेरी दूसरी बात है। बिल्कुल। भाइयों, एक कहावत सुनी होगी, न्यूज चैनल देखना, अखबार देखना, ये लड़कियां नौकरी करने जाती है, एक खबर आपने जरूर मिलेगी, न्यू रै फलाने की छोरी जयपुर जाती नौकरी करण और फलाने के छोरे गेल्यां। हेलो। 9, 2, 11। यही ना करे, पांच उंगली एक सी ना गिने। चार तो होगी एक सी। चार होगी तो छोरे भी तो ऐसे होंगे। सुन। जो नालायक, जो अपने बाप की कमाई पे खा रहे तेरे जैसे। ना। हट। लड़का कभी भी बेवफा नहीं होता। तुम होती हो। ओहो, लड़के एक छोड़े, घर छोड़ी, घर से बाहर वाली छोड़ी, फिर पिछवाड़े वाली छोड़ी, फिर गली वाली छोड़ी, पता ना कितनी दीवार ये कमी तुम में है, तुम सच्चा प्यार नहीं देती। हट ना, बहस करे। कुछ नहीं धरा इन बातों में। क्या करे? बहस ना करे। तो फिर हार मान ले, बहस ना करूंगा। कोनी मानूं, पक्की यूपी की हूँ, जिले मेरठ की, छोरा। सुन, यूपी आली रोज देखूं मैं, कदे और बोलूं। हेलो। हाँ। कब से देख रहा मुझे? मैं सन 57 तै देख रहा हूँ। हाँ, देखे ना मुझे ही ना देखा तूने। अच्छा। आइए, हाँ, मैं चल, आज तो नहीं देखूंगा। आ जा, तू क्या है? ओ, मर्दों की संग करे है नौकरी, मर्दों की संग करे है नौकरी, किसी तरह भी कमती ना। जिसका पैर लिकड़ जा घर ते, वा औरत घर में थमती ना। जिसका पैर लिकड़ जा घर ते, वा औरत घर में थमती ना। कौन घोल के पी जागा जिब, कौन घोल के पी जागा जिब, गलत बात में रमती ना। जिसके लग जा ताऊ, जिसके लग जा हवा बाहर की, फिर ब्याहे पे भी थमती ना। जिसके लग जा हवा बाहर की, वा ब्याहे पे भी थमती ना। ब्याहे के संग मिल के रहे हम, ब्याहे के संग मिल के रहे ना करते काम बुराई का। ब्याहे के गैल मिलकर रहो, ना करते काम बिल्कुल। बुराई का। हिंदुस्तानी है, हाईलैंड, थाईलैंड, पोलैंड की थोड़ी है, कई कई बदले। ब्याहे के संग मिलकर रहे, ना करते ये काम बुराई का। हाँ। जवाब दे रहा हूँ मर्दो। ओ मर्दो। दो चार टाबर बैठे हैं, इनकी शर्म करके ना, शर्म ना कर। थोड़ा सा पर्दा अड़ा के। पर्दा ना अड़ावे तू। केवल उदाहरण दे रहा हूँ, जिसकी समझ में आ जा केवल वो ताली बजाना भाई। दोबारा के मैं बताऊंगा थारा के हाल है। ब्याहे के संग मिल के रहे, हाँ, ब्याहे के संग मिल के रहे ना करते काम बुराई का। कदे घास ल्हास में, समझ गए? कदे घास ल्हास में ना खावे, जिस पड़ जा शौक चराई का। घास ल्हास में ना खावे, जिसे पड़ जा शौक चराई का। क्या बात है? एक बात बताऊं? हाँ। अगर घर में बीरबानी ना हो, हाँ, तो दूसरा अपना घर दिखाया नहीं करता, चाहे कितना भी जिगरी दोस्त हो, अगर उसकी इंसानियत है। क्योंकि रंडवा जो माणस हुआ करे है, रांडा। रंडा, हाँ, यहाँ रंडा बोलते होंगे, मुझे यहाँ की भाषा नहीं आती। कोई सी भाषा बोले, सारी भाषा समझे। ठीक। हाँ। तो उसे अपने घर में कोई नहीं बैठाया करता। रांडा है। अगर औरत हो, बीरबानी घर में हो, तो उसे कोई रोक टोक भी नहीं होती, इज्जत बरकरार रहती है, नहीं तो इज्जत को खतरा ही रहता है 24 घंटे। तेरा कहने का मतलब है कि रांडे आदमी, हाँ, से खतरा होता है। खतरा होता है। इसलिए तुम्हारा दर्जा ऊंचा है। ये लो। नहीं तो कहाँ? पहले पूरी बात सुनाकर कान लटका दे। नहीं, तू रांडे आदमी का जिक्र, भाई बुरा ना मानिए तन्ने, तेरी माँ की सूं। कोई बात ना, मैं रांडा बन के जवाब दूंगा, टेंशन ना ले। मेरा भाई रुवा दिया तन्ने। कह तो अपनी बात कह। आंसू पोंछने को लंबा वाला रुमाल दे दे। बिना लुगाई इज्जत कोन्या, बिना लुगाई इज्जत कोन्या, थारे घर भी बाहर बाट रहे। बिना मर्द की औरत को भी बगैर मर्द की चाहत रहे। बिना मर्द की औरत ने भी गैर मर्द की चाहत रहे। रंडवे माणस रातों हो रोवे, रंडवे माणस रातों हो रोवे, जिनकी सूनी खाट रहे। रांडा की सूनी खाट। हाँ, सुन्नी। किते फंसी ना इसे के चक्कर में, ना दो का पाड़ा पड़ के जाता रहेगा। ना दो का ना, मैं कोई सा भी नहीं पड़ती। गलत कह रही तू। सही कह रही मैं। ब्याहे काजे आदमी की खाट खाली रह सके है, रांडे आदमी की कोन्या रे बावली, इनका तो इतवार ने भी ओवर टाइम लागे है। अच्छा, ये तो न्यू सोचे है, ओहो, आज सुंडू की बहू का दिन है भाई। कहा चक्कर है? आज उसकी, ये तो बेचारे भगत होते हैं। ओहो। बालाजी के। मुझे ऐसा लगे, तुमने घेर राखे हैं। मुझे ऐसा लगे सिर्फ मैंने कोई नहीं घेरा, ये तुझे पता है। के जीना ऐसे माणस का, के जीना ऐसे माणस का, मुंह देखे बीर पराई का। रांडे धोरे तम खुद चली जाओ, रांडे धोरे तम खुद चली जाओ, जब चाहिए रे माल कमाई का। रांडे धोरे खुद चली जाओ, जब चाहिए माल कमाई का। बोलिए। हमें रांडों की वो चाहिए, माल। के चाहिए? माल। माल। और जब हम अपनी पे आते हैं, जब हम अपनी पे आते हैं, तो तुम्हें कहाँ कहाँ नचाते हैं? कहाँ नचाती हो? ये तो पता ही है। और जब हम अपनी पे आते, हम कहाँ कहाँ नचाते हैं, तुमने बेरा भी है। बेरा तो तुम्हें होना चाहिए। सुन ली मेरी बात। एक, इब तो सिस्टम खत्म हो लिया फोन आला, सबके धोरै मोबाइल है। एक टेम होया करता, आज तै 10-15 साल पहले एसटीडी लाग रही, एसटीडी। आपके यहाँ भी रही होगी एसटीडी, पीसीओ। एक इस बरगी छोरी एसटीडी बूथ में अंदर बैठी, एक मेरे ताऊ जैसा भोळा भाळा गाम का आदमी बाहर खड़ा, चादर कांधे पे गेरे। भीतर झांक के देख्या, तेरी बेबे का, ना गुटखा, ना बीड़ी, ना टॉफी, ना सिगरेट, एकली छोरी बैठी है। अर बाहर नू लिख रहा, 1 रुपए में 1 मिनट। एक छोरा आया, 5 मिनट भीतर बड़्या, शटर बंद कर लिया, 5 मिनट बाहर लिकड़्या, हंसता खेलता गया। एक दूसरा छोरा आया, 10 मिनट भीतर बड़्या, बाहर लिकड़्या, हंसता होया लिकड़्या। ताऊ ने सोचा, तेरी भाण का, है तो किमे न किमे सौदा बढ़िया ही। बाहर न्यू पढ़ लिया बूढ़े ने, 1 रुपये में 1 मिनट। बोला, भाई, यो सौदा ठीक है। गोज में हाथ दिया, 10 का नोट लिकड़्या। बोला, भाई, तेरे कने भी 10 मिनट सै। बा आंख मीच के, दांत भींच के बड़ गया भीतर। वा छोरी बैठी काचे काचे हाथ, अर टेलीफोन अलग सी धरया। ताऊ छोरी कने देखे आंख पाड़ के, छोरी ताऊ कने देखे आंख पाड़ के। 1 मिनट पाछे वा छोरी बोली, हाँ जी। बोले, हाँ, के कहे? ताऊ जी, करोगे? ताऊ बोले, है, कितनी बदतमीज छोरी है। ताऊ बोले, ताऊ जी, करना है क्या? जल्दी बोलो, टाइम नहीं है, अगला ग्राहक आएगा। शर्मामता से बोला, बेटी, करण नहीं आया हूं। छोरी बोली, कहाँ करोगे? फिर घबरा गया, अरे ताऊ जी, कहाँ करोगे? 10 का नोट दे, बोले, 10 मिनट करूंगा, यूं चादर बिछा दी, आड़े ही करूंगा। अंगली पे तमे ऐसा नचा दे, अंगली पे तमे ऐसा नचा दे, रुक, रुक, जो रुक, चाहे रुक, रुक। करवा दे सै। ये आंगली दिखा, दिखा, दिखा। अरे दिखा तो सही आंगली। या सही इस आंगली पे नचावे भाई। ऐसी नचावे हैं। तेरे तो या तो अच्छे अच्छे नाचे हैं, जिन्होंने सृष्टि रची है, वो भी नाचे हैं। तेरे तो मोटी सी आंगली मेरी। हाँ, ये आंगली ना मोटी छोटी की नहीं। लेकिन हम क्या करते हैं? जिगरा होना चाहिए, मोटी छोटी की बात नहीं है। समझ में आई? अच्छे अच्छे, अच्छे अच्छे मोटे भाग जा नहीं तो। अच्छा। आई मास्टर जी। अब पूरी है तू भी। उंगली पे तमे ऐसा नचा दे, उंगली पे तमे ऐसा नचा दे, जो चावे करवा दे सै। हमें जिस दिन, हमें जिस दिन आजा क्रोध गेर के लठ के तले बता दे सै। जिस दिन आजा क्रोध गेर के लठ के तले बता दे सै। फिर दो दिन पाछे थारे पे, फिर दो दिन पाछे थारे पे पैर तलक दबवा दे सै। इसमें भी राज सै। हाँ, यही तो राज की बात नहीं है, बात है काम की। काम की, काम की तो बात है। हाँ, काम की बात है। क्यों दबावे पैर? क्यों दबावे? तम चीज राम ने चीज, ओहो, सबनम भी मुस्कुरा गई। आ गया ना। समझ आ गई। आ गया ना लपेटे में। वो उधर से कह रहा, हम बड़े, हम बड़े। दोबारा, दोबारा बताओ, मैं बताऊंगा क्यों दबावे पैर। फिर उंगली पे ऐसा नचा दे, दो दिन पाछे हम थारे पे, दो दिन पाछे हम थारे पे पैर तलक दबवा दे सै। चीज राम ने न्यू दबा दे पैर, समझ गया भाई? तम चीज राम ने ऐसी बना दी जो दिन में रात करा दे सै। चीज राम ने ऐसी बना दी जो दिन में रात करा दे सै। इंद्रपाल हार गया न्यू, इंद्रपाल हार गया न्यू, कह दे बोल सच्चाई का। हारा तो नहीं भाई, लेकिन, लेकिन हारा क्यों नहीं? सुनिए। पैर तेरे पे दबा लिए। घर बसाणे हैं तो पैर भी दबाणे पड़ते हैं। जब तुम सारे सौदे दबा दो तो पां दबाण में की घसे हैं हम। भाइयों, मर्दों की बात है कि इंद्रपाल तू हार गया, कह दे बोल सच्चाई का। हाँ। आखिरी लाइन कह रहा हूं, क्योंकि मर्द कभी हारता नहीं। मर्द और बळद ये हारण के थोड़ी होए करे। मर्द, बळद, ऊंट, इन्हें खुराक दो, काम काढो इनते। खम्बे। हम नहीं हारते। मेरी बात अच्छी लगे तो सुनने के बाद आखिरी लाइन है, ताली बजाना। तू अपनी बात कह, के कह रही है? इंदरपाल हार गया न्यू, इंदरपाल हार गया न्यू, कह दे बोल सच्चाई का। अमित चौधरी, अमित चौधरी मर्द न हारे, पर हो सै मर्द समाई का। अमित चौधरी मर्द न हारे, हो सै मर्द समाई का। मर्द जात से ऊंचा दर्जा, जग में जात लुगाई का। वीर मर्द के तले रही के फायदा बात, ओ, वीर मर्द के तले रही के फायदा बात बणाई का। वीर मर्द के तले रही के फायदा बात बणाई का। अच्छा लगा तो तालियों का आशीर्वाद जरूर दे। अगली प्रस्तुति।